मल में खून आवे के बहुत कारण हो सकता, लेकिन अधिकांश मामला में इ कवनो गंभीर समस्या के संकेत ना होखेला। आई एकरा के विस्तार से समझल जाव। सबसे पहिले इ पता लगावल जरूरी बा कि मल में खून बा कि ना। अगर शौचालय पर लाल चाहे करिया दाग दिखाई देता त घबराए से पहिले सोची कि हाल में का खइले बानी। कुछ खाद्य पदार्थ आपके मल के रंग बदल सकता, जैसे कि चुकंदर, क्रैनबेरी, टमाटर अवूरी लाल फूड डाई से बनल खाद्य पदार्थ आपके मल के लाल कर सकता। ब्लूबेरी अवूरी कुछ दवाई जैसे कि पेप्टो बिस्मोल चाहे काउपेक्टिट आपके मल के करिया बना सकता। लेकिन यदि आपके पक्का विश्वास बा कि मल में खून बा त अगला कदम इस समझल बा कि खून कहाँ से आवता। खून के रंग देख के पता लगावल जा सकेला कि शरीर के कवना हिस्सा से इ खून आवत बा। अगर खून चमकदार लाल रंग के होखे तो गुदा चाहे मलाशय जैसन हिस्सा के आसपास से आ सकता। अगर खून गहरे लाल भा मैरून रंग के होखे त छोट आंत भा बड़ आंत के ऊपरी हिस्सा से आ सकेला। अगर खून करिया तार निहन दिखाई देवे तो पेट, अन्ननलिका चाहे पाचन तंत्र के कवनो ऊपरी हिस्सा से आ सकता। अब समझल जाव मल में खून बहला के कारण का हो सकेला। मल में खून बहला के कई गो कारण हो सकेला, जैसे कि बवासीर, हेमोरॉइड्स ही बहुत आम समस्या बा। बवासीर गुदा के भीतर भा बाहर हो सकता। जवन की कबोक बो सूज जाला, जवना के चलते मल में खून आवे लागेला। गुदा में दरार, एनल फिशर कई बेर गुदा के त्वचा पर छोट छोट कटौती चाहे दरार पैदा हो जाला, जवना के चलते मल के दौरान अवूरी ओकरा बाद दर्द अवूरी खून बह सकता। डाइवर्टिकुलोसिस आ डाइवर्टिकुलिटीज जब बड़की आंत के दीवार में छोट छोट पाउच बनेला त एकरा के डाइवर्टिकुलोसिस कहल जाला। अगर ये पाउच सूज जाला भा संक्रमित हो जाला त एकरा के डाइवर्टिकुलिटीज कहल जाला। ऐसे मल में खून आ सकेला। पेप्टिक अल्सर जब पेट में बनल एसिड पेट के सुरक्षा परत के नुकसान पहुँचावेला त उहा अल्सर बन सकता। अल्सर से कबोक बो खून बह सकेला, जवना से मल करिया अवूरी टार निहन दिखाई दे सकता। इन्फ्लामेटरी बाउल डिजीज, अल्सरेटिव कोलाइटिस अवूरी क्रोन्स डिजीज जैसन बीमारी से आंत में सूजन होखेला, जवना के चलते मल में हल्का चाहे ज्यादा खून हो सकता। अब जानल जाव मल में खून बहला के लक्षण का होला। कई बेर त इहो ना बुझाला कि मल में खून बा, लेकिन कुछ मामला में आपके इ लक्षण महसूस हो सकता, जैसे कि पेट में दर्द, कमजोरी आ चक्कर, सांस लेवे में दिक्कत, बार बार दस्त, दिल के धड़कन तेज, उल्टी, बेहोश महसूस। त मल में खून बहला पर कब डॉक्टर के पास जाए के चाहिए। जैसे ही ये लक्षण लौकेला बिना देरी कैले डॉक्टर से मिली। 3 हफ्ता से अधिक मल में खून, गुदा में बहुत दर्द, पेट में गांठ भा सूजन, बहुत खून निकलल, मल पहले से पतला, लंबा भा नरम अवूरी 3 सप्ताह से ज्यादा समय से अईसन समस्या। खून बहला के कवनो कारण नइखे, जैसे ना त कब्ज होखे ना दस्त। खून बहला के साथ बुखार, ठंडा, कमजोरी, बेहोशी, उल्टी भा बेहद थकान आवेला। अगर केहू के इस समस्या बा त डॉक्टर से जांच करावल बहुत जरूरी बा। अगला वीडियो में हमनी के मल में खून कम करे के कुछ घरेलू उपाय बताइब जा, तो वीडियो जरूर देखी। अगर रौरा सभे के वीडियो